स्वायम्भुवो मनुरतो जनसर्गशीलो दृष्ट्वा महीमसमये सलिले निमग्नां स्रष्टारमापशरणं भवदङ्घ्रिसेवा तुष्टाशयं मुनिजनैः सह सत्यलोके कष्टं प्रजा सृजति मय्यवर्निमग्ना स्थानं सरोजभव कल्पय तत्प्रजानाम् इत्येष कथितो मनुना स्वयंभूः अम्बोरुहा च तव पादयुगं व्यञ्चिन्दिते हा हा विभो जलमहं न्यपिबं पुरस्तादे अद्यापि मज्जति महीं किमहं करोमि युक्तं त्वदङ्घ्रियुगलं शरणं ततोष्य नासापुटात् समभव शिशुकोलरूपी अङ्गुष्ठमात्रवपुरुत्पतितः पुरस्तादे भूयोत कुम्भि सदृश समजृम्भतास्त्वम् अभ्रे तथाविदमुदीक्ष्य भवन्दमुच्चैः विस्मेरतां विधिरगात् भगसूनुभिस्वैः कोऽसावचिन्त्य महिमा किटीरितो मे नासापुटा किमु भवेदजितस्य माया युक्तं विचिन्तयति धातरि शैलमात्रः सत्यो भवन् किल जगद्धितघोररूपं तं ते निनादमुपकर्ण्य जनस्तपस्ताः सद्यस्थिताश्च मुनयो नुनुवोर्भवन्तं तत्स्तोत्रहर्षुलमना परिनिध्य भूयः तोयाशयं विपुलमूर्तिरवातरस्त्वम् ऊर्ध्वप्रसारि परिधूम्रविधूतरोमा प्रेक्षिप्तवालधिरवाङ्मुखघोरगोणः तूर्णप्रदीर्णजलधः परिगूर्णतक्ष्णा स्तोत्रोन्मुनीन् शिशिरयन्नवतेरितस्त्वम् अन्तर्जलं तदनुसङ्कुलनक्रचक्रं भ्राम्यत्यमिङ्गिलकुलं कलुषोर्भिमालम् आविश्य भीषणरसेन रसातलस्थाने आकम्बयन् वसुमती मगवेशयस्त्वं दृष्ट्वा तदैत्यहतकेन रसातल्यान्ते संसेवितां झटिति कूटकिटिर्विभो त्वम् आपातुकान् विगणय्य सुरारिकेटान् दंशाकुरेण वसुधा मदसा सलीलम् अभ्युत्तरन्नतधरां दशनाग्रलग्नमुत्राङ्गुताङ्गित इवादिकपीवरात्मा उद्धूतकोरसलिले जलदे रुदञ्जन्ये क्रीडावराहवपुरीश्वर पाहि रोगात् सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।